रही बाबा हो चलावा पारा सहाय न हो जी। तोहरई सो मर ज्ञान गुरुजी। पोपिसाना नागर आय छाला। रही बाबा चलवा हो परसा तोहरे सो मरदान गुरुजी जोगिया रगिया को बना लो। रही बाबा हो चलावा पारो सहाय न हो। चाल रे पॉपी मोरना सारंगी पा जाई लाल बाबा हो कोप पुराना गरबा हो जाला लो। चलो बाबा हो कोपी पुराना नागा हो। अलख निरंजन गुरु गोरखनाथ की जय हो। पॉपी की सीमान से भक्तराज ज्योति की द्वार पर जून के लिए यानी कि यार की द्वार पर जून गेलो हूं। यार की द्वार पर लकड़ी बटोरी के धोनी रमा के आसनी लगा के बैठ जाए छे। कुछ अलग जगह में माता जी जहिनी आवाज सुनते तो जरूर छी कि रंग महल से निकल के अइतै। सुनिए, जब गोरखपुर से निकलिए तो गुरु महाराज कल के बेटा सब मंत्र भूल जाना, लेकिन एक मंत्र गुरु गुरु का पालन जरूर करना। सब आदमी ध्यान से सुनो, फिर कहिया मौका मिलते सिट्टू परियार के आवे के कि नहीं मिलते। एहन मंडली बहुत अइतै, एहन बात नहीं छै। आ अरे कम का खैया खिचड़ी रे बउआ, परस के खैया घी। और कम का खैया खिचड़ी रे बउआ, परस के खैया घी। दूधो दही पा मनो ने डोलैया। बाबा हो विराजे कुंवारी गामा। अलख निरंजन गुरु गोरखनाथ की जय हो। कल के जेहन देश तेहन भेष पकड़ियो। जब गोरखपुर से निकल लिया, गोपीचंद के मां कहल के बेटा चारों भवन तू भूमि हो, लेकिन बिरमा की दुआरे न जई हो। किया वह कहानी अहाँ सबके सुनाबै छी, सुनियो। अरे सबके दू वरियार गोपी चान, अहर मांगी चांगी भोजन हमार कारिया। बीरो मारहि दू वरियार मातिता पहुँचाई होते सब। ए आ गना मार गोपी चांद। बाग चांद बोजा नरकारी है। बीरा मारे दो वारी रे माता कहूँ जा बीरमा हिनिया रे गोपी चान। प्रेम के रे चाना दलनी रे हाई तो। हई तो दुलारा रे दुनिया रे सान। संसार हो। अलख निरंजन गुरु गोरखनाथ की जय हो। माता जी के आवाज लगाबै छै। घर छियै घर में लकिनिया, घर से हार हुबियो। किया है माता जी, किया है बहिना सब, जोगी अइलौ तो किया ओ बाबूसा, किया ए माताजी, जोगिया लोए तोहारे तो दुआ माता। गुरु गोरखनाथ की जय हो। माता जी के आवाज लगलिए। माता जी जहिना सरंगी सितार की आवाज सुनते सिंह दरबार पर अइते माता जी से भिक्षा ले लो। कुछ देर माता जी के द्वार पर विश्राम करिए। अब बहुत देर से हमरा दर पर कोनो जोगी लागे या से नहीं ते सोलखी नौड़ी के बजा के द्वार पर भेज के देखे छियै जे के छियै। आगे कहाँ गेले किया न भाई ले सौलखी गे ना और गे दुलारिया आई है दुलारी है माता के ना जय नजदीक। कहाँ गेला पिया न भेलो, पलक गेला हरिया के तोरा। अइहे गोलारी गे माता के नाचा, नजदीक आहो। नजदीक कात में तबे न दुलारी, राम तके बा वनमा में सुतबे। अइहे दुलारी गे माता ना जाती, नजदीक कहो। एगे सोलखी हेगे कतऽ तू चल जाइ छी भोरे के गे? एगे उपेंद्र बाबू कर भगत सुसार लागे रहे ने। तोरा कथी लग बोलेलको रहे? कथी ले बोले ते जे काम रे वएह ले ने। हेगे दा केस पर छै ले कहल। तोरा भोरे से हम खोजत खोजत हरान छे बेटी। ओकरे कन दिए। ओकरे कंधे ठीके छै दाय, आइ बहुत जरूरी बात छौ बेटी। से कोन चीज छियै गे? हे गे आइ ध्यान से तू सुनही बेटी। हाँ। अपना दुआर पर के सरंगी बजाबै छै कि बसिया बजाबै छै? वएह छै गे। हाँ बेटी। कहली तू बसिया बजबै छै तऽ केहन ने आवाज आबै छै गे। हे गे बड़ी देर से बजाबै छै लेकिन बेटी बसियो छै सरंगियो छै गे बेटी। हे गे हाँ जल्दी बता ने ओकरा देखै लए जेबै गे। हे ने सुन जल्दी जो भिक्षा लए के हाँ आ जल्दी जो जोगी के दादी है बेटी। बहुत देर से जोगी बेचारा बसिया बजा रहे है बुझली? हाँ बेटी जल्दी सिना ओकरा भिक्षा दा के अब तू देखना ही हो जे जोगी केहन छै। की कहली? इहो चीज देख ली हो कि जोगी केहन छै। ठीक छै। आए एगे भागले में एना में नहीं जेबै। आए हे ये सुनो सुनो ये सुन भैया सुनबै। ये सुनो सुनो सुन भैया सुनबै। हे यो जीवतपुर के बाबू भैया सुनबै। के बाबू भैया सुनबै। धर्म के लीला यो ध्यान से सुनबै। धर्म के लीला ध्यान से सुनबै। आजु दीना दुआरिया न देबयो। आजू एगो ना दुआरिया न देबयो। अपनो दुआरिया न देबयो। अपनो यो दुआरिया न देबयो। अपनो ले दुआरिया न देबयो। अपनो यो दुआरिया न देबयो। एक धापा न धपिए गेलिए। एक न धापा धपिए गेलिए। धापन गे दोसरवा के धापलो। अपन गए दोसार धपलो। दोसर धापा के धपिए गेलिए। तेसर धापा के धपिए न देलिए। अपनो गे दुआरिया झूमी गेलिए। अपनो गे दुआरिया न डुबल गए। अपनो गे दुआरिया न झुमलो। अपनो गे दुआरिया न डुबलो। आजु दिन हम झुमिए न गेलिए। आजू दिन हम डुबिए न गेलिए। अपनो गे दुआरिया के झुमलो। अपनो गे दुआरिया न डुबलो। ए अलख निरंजन गुरु गोरखनाथ की जय हो। जय हो जय हो। ऐ, बाबा आँख गड़बड़ा लियो। हे दैया अलग से बात करा है। ऐ, करै छै केना केना ई सब। आइ लागै छै जोगी बाबा गोसायल छै। अच्छा थोड़ा उपेंद्र बाबू कन से डराम पर से साड़ी दिया देबो। हे, देखो बेचारी। ई कोन चीज छी बाबा? ई चाय ई छै सरंगी, ई सरंगी छै, ई छै गुदरी पुरान। बजबै लए आबै यौ? बजबै लए नहि आबै छै तऽ वएह नहि बाजै छै। देखो कोन बाजै छै। बाबा एक बेर दियौ ने बजबै लए। ऐ, देखा देखा देखा। ए हो जोगी बाबा। देखा दैया, आब हमरा गंगा स्नान जा पड़ते, छुआ देला तोरा के। हाथो आर देखै छी, हाथो आर देखै छियै। हाँ देखै छियै महल के रान। देखा दैया, कोना करबा तऽ श्राप देबा, जल के भस्म भए जेबा। एक साल पहले मोन भए गेलै दारू। दारू नहि कहै छै दैया। कहै छियै अहाँ शराब, हमे कहि देलियै दारू। हमे कहै छियै श्राप देबा तऽ जल के भस्म भए जेबा। शराब देबो तऽ हमे तऽ नहि पियै छियै, ककरो पिया देबै। हे दैया, तोरा सबके अइला एहि महल के रानी घर पर ये कि कतै तीरथ व्रत चल गेलियै? अच्छा एगो बात बाबा। हाँ ऐ, अहाँ आइ काल्हि जे केस काटे वाला चलै रहे वएह तऽ नहि छियै? ना। कल के रहे लकर बघा छियै, वएह तऽ नहि छियै अहाँ? ऐ, करै छै केना केना ई जलाना सहु बाप। जलाना नहि छियै बाबा। एगे ओहिमे मूड़ी लाल से काटि के राखलकै। एहिमे मूड़ी छी ककरो बाबा? ऐ देखा दैया, देखा, हम कहै छै अलग रह जोगी महात्मा, छुआ फेर फेर तोड़ी के। महात्मा बाबा। हाँ दैया। अहूँ सब जाने हेबै कि आइ काल्हि झूठौओ के टका कमबै के दुनिया छियै। ए दैया, टका ठकै वाला जोगी नहीं छियै, भिक्षा लै वाला छियै। भिक्षा लेबै? हाँ। ए अलियो। हे दैया, तोरा सबके हाथ से अलग से बात करा। देखै करै छै कि ना एहि रूम बाप। भिक्षा कर लेबै तऽ लए ले। अरे ओ नहि अलग रह ना दैया, एने देह में हमरा देह पर चढ़ल की आबै छै। आय आहा। बाबा। हाँ दैया। ए बाबा। हाँ दैया। भिक्षा नहि लेबै।